तालका अस्पताल जोही में HIV एड्स बाबति आगाही मुहिम जे सिलसिले में सेमिनार। 90 सैकड़ो लेबॉरेटरियूं अनरजिस्टर्ड आहिनि, उन्हनि खे टेस्ट ऐं बीमारियुनि बाबति का बि ॼाण नाहे। सेमिनार खे डॉक्टरनि जो ख़िताब। जोही जे तालके अस्पताल में HIV एड्स बाबति आगाही मुहिम जे सिलसिले में हिकु रोज़ा सेमिनार खे THO मोहम्मद जुमन बाहोटो, एड्स कंट्रोल प्रोग्राम जे इंचार्ज डॉक्टर शीराज अहमद डावच, डॉक्टर अज़ीज़ अहमद चांडियो ऐं ॿिनि ख़िताब कंदे चयो त एड्स या HIV ख़ामोश क़ातिल बीमारी आहे, जंहिं जे रोकथाम लाइ हर माण्हू खे पंहिंजो किरदारु अदा करण जी ज़रूरत आहे। डॉक्टरनि ख़िताब कंदे चयो त सैलून ते वार या ॾाढ़ी ठहिराइण, औरतुनि पारां नक ऐं कन साॻी सुई सां टोपराइण समेत इस्पतालनि में साॻी सिरिंज जे इस्तेमालु ऐं माउ जे थञ पीआरण सां बि एड्स जी बीमारी हिकु मरीज़ खां ॿिए माण्हू ताईं मुंतक़िल थिए थो। डॉक्टरनि ख़िताब कंदे आगाह कयो त कंहिं बीमारी बाबति रजिस्टर्ड ऐं मयारी लेबॉरेटरियुनि खां टेस्टूं करायूं वञनि, छाकाणि त 90 सैकड़ो लेबॉरेटरियूं अनरजिस्टर्ड ऐं गैर मयारी आहिनि, उन्हनि खे बीमारियुनि ऐं टेस्टुनि बाबति का बि ॼाण नाहे। सेमिनार में जोही जे शहरनि समेत दादू जोही जे डॉक्टरनि, लेडी हेल्थ वर्करनि समेत हजाम यूनियन पिणु शिरकत कई। अमर लाशारी, कावश डिजिटल मीडिया रिपोर्टिंग टीम।